जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं ला हूँ तिंवरा बीजा, तेला बोए के तैयारी करत हूँ संगवारी हो। ये हरे पूरा ये कांदी मन ला ना मैं बीनत हूँ, ताकि तिंवरा भाजी मत मिले। ऐसे करके सुबह से आज मैं बाड़ी आ हूँ, बहुत थक गए हूँ। पूरा देख ना वहाँ तक ले कोड़े हूँ संगवारी हो। और ये मीठा पत्ती बोए रहे, नानचन रहिस हे हा, त आज इतना बड़ हो गए, मोला बहुत अच्छा लगिस हे। दाल वाल बघारबे, अब पोहा बनाबे, भात तलबे ना, हमार बघारे भात त अच्छा लगथे, त हमन उही में डालथन संगवारी हो। अउ ये मन में मैं तिंवरा भाजी बोहूँ। अभी तिंवरा सब महंगा मिलथे, त हमन बाड़ी में बो के खाबो, बहुत अच्छा लगथे हमार तरफ तिंवरा भाजी ह। अउ आप मन ह खाथो कि नहीं खाओ तिंवरा भाजी, कमेंट करके बताओ। के रुपया पाव चलत हे आप मन तरफ? हमार तरफ चलत हे 50 रुपया पाव चलत हे तिंवरा भाजी के। त हमन ह तिंवरा भाजी हमर मन के बहुत फेवरेट हे, काबर कि बहुत अच्छा लगथे हमन ला। त ओकरे तैयारी चलत हे। ये दे साफ वाफ करत हूँ संगवारी हो, फिर साफ करके ना एमे ना मैं तिंवरा भाजी बोहूँ। ऐसे करके मैं आज बाड़ी आ हूँ। अब ये दे बाड़ी आके कोड़त हूँ, एकदम हे थकाही लग गे, घाम घाम में कमा हूँ।